जो सोना जिब्रील हाओ जरा अल्लाह तबारक व तआला मुस्तफा जी दावत कई आसमान से तो महबूब जो मुकाम और केर थी दो मुस्तफा मदीने जे ताजदार जड़ो जो चवन मुस्तफा आसा जड़ो केर अरे तू रींगता है फर्श पर उसका गुजर गीता पाइंदो थो वती जमीन ते मानन के भलाई तो देखो वती मुस्तफा जो तो मकाम और जो अर्श ते जुतियो सा तो घूमे सुभान अल्लाह जब तू रींगता है फर्श पर ये अर्श पर उसका गुजर अरे अब तू तो इंसाफ कर तू भी बशर वो भी बशर तो कईयो में जमा मिठो कूड़ तो फरमाए मुस्तफा मदीने जे ताजदार जे ला हिकड़ी नंढड़ी आयत लॻाई उनते सो दाशो कयो तो हेडी जेके आयत रब पूरो कुरान मुस्तफा जी शान में नाज़िल कयो उहो न लथी पर कईयो में जमा तो फरमाए था अना बशर जा शोर न पातो इधर के शोर मचाई दो कि अना बशर है मौजूदो मुस्तफा माज़अल्लाह तो अना बशर ला शोर न पातो अरे विच यू हादे दीद दिखातो अरे आदरा इन साफ चापातो मुफ्त न मगज विनदीरो जेकर चाहे अहद को मिलना अहमद नाम को कबीरो जिथा जो वेखी नाम मुहम्मद चम चम अखियां ते नंदीरो जेकर चाहे अहद को मिलना सुभान अल्लाह जेकॾहिं रब सां मिलणो अथई हे त मिठो पीर थो फरमाए सुभाणे चई मां नथो मञा अच क़ुरान खां पुछो ख़ुदा कीअं मिलंदो हाजी गुलाम नबी महेश्वर तो फरमाए त ख़ुदा जे मिलण जो रस्तो पुछ मकुर आ चयो मूंखे कुरान खां करे पुछूं त सोना बुधा रब काथे मिलंदो रब तो फरमाए न अकरब मिन हबलिल वरीद मां तव्हां खे शाह जी रग खां बि वधीक वेझो आहियां रब मिलंदो कीअं कुरान चयो त ख़ुदा जे मिलण जो रस्तो पुछ मकुर आ चयो मूंखे वञो मुहम्मद वटि ख़ुदा मिलंदी ख़ुदा जो दर मुहम्मद अरे भली माशूक ॿिया मुझो दिल पर मोहम्मद तो मुस्तफा मदीने जो ताजदार जिब्रील अमीन के रिवायत में बयान कयो मलाइक जो सोना जिब्रील अल्लाह जरा महबूबन के अर्श ते घुरायो शर्त जो त केर पियो दावत करे आई केर खाइण पियो वञे दोस्त दोस्तन जी दावत कंदो आहे मुहिब महबूबन जी दावत कंदो आहे उन दावत खे सजाईंदो आहे जिनजे लाइ दावत कयां थो उहो राज़ी थिए लेकिन हे त मुस्तफा है जिनजी दावत रब जलील थो करे आम माण्हू दावत करे पंहिंजे महबूब खे राज़ी करण जे लाइ हेॾा वॾा वसीला करे और रब बि पंहिंजे महबूब खे राज़ी करण लाइ कुझु कयो केर पियो दावत करे आई केर खाइण पियो वञे अर्श ते मुंहिंजो सजण मेराज माणण पियो वञे छो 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 तो असां नालाइकन खे रंग लाइण पियो वञे तो सोना जिब्रील जॾहिं अल्लाह पंहिंजे प्यारे हबीब जी दावत अर्श मुअल्ला ते कई रब हातमी आवाज़ सां फरमायो जिब्रील तो बि ॿुधो जिब्रील चयो हा मां बि ॿुधो कहिड़ो ऐलान
कि रब ऐलान फरमायो ओ मलाइको पेड़े आसमान का वठी सते आसमान जा मलाइको अर्श मोल्ला जा मलाइको वो अल्लाह जी इबादत और रियाज़त करण वारा मलाइको मुख्तलिफ ड्यूटिन में लगण वारा मलाइको अरे सब पंहिंजी ड्यूटिन खे छॾियो वो रब जी इबादत खे छॾियो वो रब जी तस्बीह साने रखे छॾियो या अल्लाह छो क़यामत थी अचे रब फरमायो न न न क़यामत नथो अचे मुंहिंजो मुस्तफा मदीने जो ताजदार थो अचे तस्वीर सालीन के छड़ियो जिक्रो अस्कार के छड़ियो छा कयो रब फरमाए मुस्तफा जे मथा सलातो सलाम पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैहि या हबीब